क्लीं क्लीं वित्तग्रहणि धनं मे देहि देहि स्वाहा। ॐ क्लीं क्लीं वित्तग्रहणि धनं मे देहि देहि स्वाहा। ॐ क्लीं क्लीं वित्तग्रहणि धनं मे देहि देहि स्वाहा। वित्तग्रहणि धनं मे देहि देहि स्वाहा। ॐ क्लीं क्लीं वित्तग्रहणि धनं मे देहि देहि स्वाहा। ॐ क्लीं क्लीं वित्तग्रहणि धनं मे देहि देहि स्वाहा। क्लीं क्लीं वित्तग्रहणि धनं मे देहि देहि स्वाहा। ॐ क्लीं क्लीं वित्तग्रहणि धनं मे देहि देहि स्वाहा। ॐ क्लीं क्लीं वित्तग्रहणि धनं मे देहि देहि स्वाहा। क्लीं क्लीं वित्तग्रहणि धनं मे देहि देहि स्वाहा। ॐ
वित्तग्रहणि धनं मे देहि देहि स्वाहा। ॐ क्लीं क्लीं वित्तग्रहणि धनं मे देहि देहि स्वाहा। ॐ क्लीं क्लीं वित्तग्रहणि धनं मे देहि देहि स्वाहा। ॐ क्लीं क्लीं वित्तग्रहणि धनं मे देहि देहि स्वाहा। ॐ क्लीं क्लीं वित्तग्रहणि धनं मे देहि देहि स्वाहा। ॐ क्लीं क्लीं वित्तग्रहणि धनं मे देहि देहि स्वाहा। ॐ क्लीं क्लीं वित्तग्रहणि धनं मे देहि देहि स्वाहा। ॐ क्लीं क्लीं वित्तग्रहणि धनं मे देहि देहि स्वाहा। ॐ क्लीं क्लीं वित्तग्रहणि धनं मे देहि देहि स्वाहा। ॐ क्लीं क्लीं वित्तग्रहणि धनं मे देहि देहि स्वाहा। ॐ क्लीं क्लीं वित्तग्रहणि धनं मे देहि देहि स्वाहा। ॐ क्लीं क्लीं वित्तग्रहणि धनं मे देहि देहि स्वाहा। ॐ क्लीं क्लीं वित्तग्रहणि धनं मे देहि देहि स्वाहा। ॐ क्लीं क्लीं वित्तग्रहणि धनं मे देहि देहि स्वाहा। ॐ क्लीं क्लीं वित्तग्रहणि